प्रदेश के त्रिस्तरीय पंचायती राज संस्था मन अपन कार्य के लोहा मनवात हे पूरा देश म। प्रदेश के आठ ग्राम पंचायत, दू जनपद पंचायत अउ एक जिला पंचायत ला विभिन्न श्रेणी म राष्ट्रीय पुरस्कार होइस हासिल। स्वास्थ्य मंत्री अउ अधिकारी मन के बीच होइस बैठक। अब कलेक्टर के हाथ म लॉकडाउन के कमान। गाइडलाइन के पालन कराए अउ स्वास्थ्य व्यवस्था ऊपर होइस चर्चा। रायपुर म तीसरी कक्षा म अध्ययनरत बालक श्रीधर शर्मा पूरा छत्तीसगढ़ ल विश्व पटल म करिस गौरवान्वित। श्रीधर साइंस ओलंपियाड फाउंडेशन के विश्व स्तरीय प्रतिस्पर्धा मैथमेटिक्स ओलंपियाड के इंटरनेशनल रैंक म बनइस पहला स्थान। आईएमए के डॉक्टर मन सीएम भूपेश बघेल ल लिखिस चिट्ठी, कहिस शराब दुकान के भीड़ ऊपर ध्यान देवय सरकार, लॉकडाउन होय ले रोज कमाए खाए वाला मन ल होही दिक्कत। दंतेवाड़ा स्थित मां दंतेश्वरी मंदिर म 9 दिन होही आयोजन, फेर श्रद्धालु मन के प्रवेश ऊपर रोक, फोटो लेहे म 1000 रुपया जुर्माना, करे जा सकत हे ऑनलाइन अउ विभिन्न माध्यम के सीधा प्रसारण ले दर्शन। कोरिया के बैकुंठपुर वन विभाग के कार्रवाई, 150 बोरी कोयला करे गिस जब्त। सरपंच के लिखित शिकायत के बाद मामला ल संज्ञान म लिस कोरिया कलेक्टर। ग्राम पंचायत मुरमा के देवखोल म निकाले जावत रहिस अवैध कोयला। बेमेतरा अउ दुर्ग के बाद अब राजनांदगांव म घलोक लॉकडाउन करे के लेहे गइस निर्णय। 4 अप्रैल ले आगामी आदेश तक रही लॉकडाउन। बिहनिया 6 ले संझा 4 बजे तक खुल सकही दुकान। ए दारी मार्च महीना म ही टूटिस गर्मी के रिकॉर्ड। हीट वेव विशेषज्ञ वैज्ञानिक मन के मुताबिक गर्म हवा पाकिस्तान ले होके राजस्थान के रास्ता पहुंचत हे भारत, जेकर ले प्रदेश म ए बछर गर्मी ह औसतन 3 डिग्री बाढ़े के हे संभावना।